गुरुब्रह्मा गुरुविष्णु गुरुदेव महेश्वर गुरुरेव परं ब्रह्मं तस्मै श्री गुरुवे नमः। अखण्डमण्डलाकारं व्याप्तयेनं चराचरं तत्पदं दर्शितं येनं तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। ओम नमः भगवते वासुदेवाय नमः। ओम श्री गणेशाय नमः। ओम श्रीमद्भागवत महापुराणं नवम स्कंदौ चतुर्दश अध्याय प्रथम भाग। गोविंद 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 पदुगालुछि मकरंद से मकरंद पान करी हेले तरिले ब्रजनारे से ब्रजनारी कपयोरे मन मरहु निरंतरे मन निरतरे रहु हा कृष्ण बोली जीव जाओ हा कृष्ण बोली जाऊ जीव मते उद्धार वासुदेव। गुरु पत्नीर गर्भे सोम जन्माए पुत्र बुधनाम तावंशे ओइल आदिख्यात चतुर्दश अध्याचरित। श्री सुखवाच एबे सोम एबे हो सोम वंश सुन जेते तरिब तिनि गुण से वंशे पुरुर बादे जे भावे जे अबा संपादी जसर हिलार बितले सर्वे चलिले काल बळे सहस्र शिर जे अनंत तानाभि पद्मु ब्रह्मा जात सृष्टिर अर्थे सप्तपुत्रे जन्म होइले ब्रह्मा गात्रे मरीचि आदि सप्त ऋषि ध्रुव मंडल रथे बसे भ्रमंती ध्रुव चक्र बळे उत्तर आकाश मंडले ताहांक मध्ये अत्रि मुनि तप करंती जोग घेनी ध्यान करते जोग बळे तांको लोचन अश्रु जळे पुरुषे होइला प्रकाश तेजे गंजिला दश दिश अमृतमय मनोरम ताहार नाम देले सोम विप्र औषधि उडुगणे ब्रह्मा स्थापिले राजापणे से सोमराज सुय करी तिनि भुवने अधिकारी बळे जिणिला तिनि पुर एबे हो सुण अनुपवर सुंदर रूपे मत गर्भे निरते भ्रमे से स्वभावे एमंते बृहस्पति नारी गंगा उदके स्नान करी रूपे सुंदरी मनोहरी स्वभावे नाम तारो तारो ताहार रूप गुण चाही अनंग बाणे मोह जाए स्वभावे ऋतु स्नान काले सोमहरिला ताकु बळे से कथा सुनी बृहस्पति पत्नी हरणे दुख मती सोमरे द्वार
ପାତ୍ରେ ଗଲେ ଅନେକ ପ୍ରକାରେ ମାଗିଲେ କେବେ ହେ ତାରାକୁ ନ ଦେଲା ଅନେକ ଅମାନନା କଲା ସେ ଗୁରୁଦେବ ମଧ୍ୟେ ଆସେ ଇନ୍ଦ୍ରଙ୍କୁ କହିଲେ ବିଶ୍ୱାସେ ଆଉ ଇନ୍ଦ୍ରର ତୁଲେ ଦେବ ବଳ ଚଳନ୍ତେ ଶୁଭେ ମୁଖ ଗୋଳ ଏ କଥା ଶୁଣି ଶୁକ୍ରବାଦେ ମିଳିଲା ଅସୁରଙ୍କ ମଧ୍ୟେ ଅସୁର ବଳ ସଙ୍ଗ କରି ଧାଇଲେ ଯୋଗ ଧାଇଲେ ସୋମ ପକ୍ଷ ଧରି ଇନ୍ଦ୍ରର ତୁଲେ ଦେବ ଗଣ ଏମନ୍ତେ ଦେବାସୁର ରଣ ପ୍ରକୋପେ ବଢିଲା ସଂଗ୍ରାମ ତାର କାମୟ ତାର ନାମ ତାରାର ଅର୍ଥେ ଯୁଦ୍ଧ ଯେଣୁ ତାର କାମୟ ନାମ ତେଣୁ ଏମନ୍ତେ ଘୋର ଯୁଦ୍ଧ କଲେ ଅନେକ ଦେବାସୁର ମଳେ ଦେବ ଅସୁର ଘୋର ରଣେ ବ୍ରହ୍ମା ମିଳିଲେ ତତ୍କ୍ଷଣେ ଋଣ ନିବାରି ଚତୁର୍ମାଥ ମିଳିଲେ ସୋମର ଅଗ୍ରତ ଆଉ ଅନେକ ଉର୍ଷନା ଯେ ଅନେକ ଭର୍ଷନା ଯେ କଲେ ବୃହସ୍ପତିଙ୍କି ତାରା ଦେଲେ ସେ ଗୁରୁ ତାରାକୁ ଅନାଇ ବୋଲନ୍ତି ବ୍ରହ୍ମା ମୁଖ ଚାହିଁ ବୋତା ତ ଦେଖ ତୋ ଅଗ୍ରତେ ଗର୍ଭ ଏ ଧରିଛି ସାକ୍ଷାତେ କେମନ୍ତେ ଛୁଇଁ ବି ଶରୀର ଏହାର କାର୍ଯ୍ୟ ନାହିଁ ମୋର କାହାର ବ୍ୟର୍ଜ ଧରିଅଛି କେମନ୍ତେ ପାରିବି ମୁଁ ଲକ୍ଷେ ତାରାର ଗର୍ଭ ଚାହିଁ କୋପେ ଗୁରୁ ବୋଲନ୍ତି ମନ ଦୁଃଖେ ତୁ ମତେ ଛୁଇଁ ବୁକେ ମନ୍ତେ ଭସ୍ମ କରିବି ମୁହିଁ ତତେ ଏମନ୍ତେ ଶୁଣି ସେ ଉତ୍ତର କମ୍ପଇ ତାରାର ଶରୀର ତକ୍ଷଣେ ଗର୍ଭ ପ୍ରସବିଲା ସୁନ୍ଦର ଜଗତେ ମହିଳା କାନ୍ଦଇ ପଡ଼ି ଭୂମି ଗତେ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ଦେଖନ୍ତି ସମସ୍ତେ ସୁନ୍ଦର ଦେଖି ତା ବଦନ କଳ୍ପିଲା ବୃହସ୍ପତି ମନ ବୋଲଇ ମୋର ପୁତ୍ର ଏହି ସୋମବଲଇ ତାହା ଚାହେଁ ଦେଖ ଏ ମୋହର କୁମର ମୋହର ପ୍ରାୟ ଏକ ସୁନ୍ଦର ଗୁରୁ ବୋଲନ୍ତି ମୋର ପୁତ୍ର ଏମନ୍ତେ ହୋଇଲା ଅନର୍ଥ ସକଳ ମୁନି ଗଣ ଥିଲେ ତାରାକୁ ବିଶ୍ୱାସେ ପୂଜିଲେ ତା ଶୁଣି ଅଧ ମୁଖୀ ହୋଇ ତାରା ରହିଲା ଲଜ୍ଜା ପାଏ କୁମର ଭୂମି ଗତେ ଥାଇ ବୋଲେ ଜନନୀ ମୁଖ ଚାହିଁ ଦୁର୍ବୃତ୍ତପଣ ଏ ତୋହର କହ ମୁଁ କାହାର କୁମର ନହିଲେ ସାପ ଦେବି ତତେ ଲଜ୍ଜା ହୋଇଲା ବଡ଼ ମତେ ହେମନ୍ତ ପୁତ୍ର ବାକ୍ୟ ଶୁଣି ତାରାକୁ ବୋଲ ତାରାକୁ ରାଇ କୁଶ ପାଣି ବୋଲନ୍ତି କମଳ ବଚନ ନିର୍ଭୟ କରି ତାରା ମନ ନିର୍ଭୟ କରି ତାରା ମନ ଭୋ ତାରା ଲଜ୍ଜା ଦୂର କର କଏ କାହାର କୁମର
ता शुणी ओधमुखी होई बोले समर पुत्र एही तक्षणे सोम कोल कला ब्रह्मा ताहांकु नाम देला बुधिला रूप गुणे जेणु नाम होइला बुध तेणु से बुधइला कन्या गर्भे मु तोते कही अछि पूर्वे पुरुर बाकु जन्म कला से जे काले तोप बने थिला एबे हो सुण नरनाथ सोमर वंशानुचरित सुरभुवने एक दिने उर्वशी गंधर्व गायने मित्रा वरुण कुलंघिला से ताकू कोपे साप देला बोइला नर लोके जाओ स्वर्ग भुवने तू न थाओ तक्षणे ओध मुख होई मिलिला नर लोके जाई गिरिकंधर बने तुले स्वामी न लोभे आत्म तुले एमंते भ्रमंते तरुणी पुरुर बाकु देखे पुणी कंदर्प प्राय रूप राशि तेजे गंजई रविशसी আর এমন্তে তাহার সঙ্গতে উর্বশী মিলিলা একান্তে উৎফুল্ল হর সলোচনে পুরুর বার সন্নিধানে সে রাজা তার মুখ চাহি তক্ষণে কাম বশ হই গভীর বাকে তাকু কহে রোমহর্ষ সর্বদে रोमहर्ष सर्वदे राजा वाच आस सुंदरी बसएथे भले ओइलु टिकी पथे मिलिल मोहर संगते कह मु की करिबी तोते मो संगे रम तु एकांते सुंदरी रही दिना केते